नवरात्र के समय बा एगो पत्नी अपना पति से दुर्गा पूजा घूमे खातिर निहोरा करतरी आ कैसे कहतरी। अरे बाजतया जन बाजन देवी मैया के आंगन कि फेरू एह साल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली। बाजतया जन बाजन देवी मैया के आंगन बाजतया जन बाजन देवी मैया के आंगन फेरू एह साल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली। ऐसे त सास नहीं जाए दिली बहरी सोचली पतोहिया बन जाई सहरी। हाँ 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 ऐसे त सास नहीं जाए दिली बहरी सोचली पतोहिया बन जाई सहरी। अपने कहतारी पेन्हली नया साड़ी अपने कहतारी पेन्हली नया साड़ी बड़ी खुशहाल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली। भाग से भगवती के दर के उजाला हित अनहित त चिड़ैयों के बुझाला। भाग से भगवती के दर के उजाला हित अनहित त चिड़ैयों के बुझाला। गईली विंध्याचल मैहर रहनी जे अपना नैहर गईली विंध्याचल मैहर रहनी जे अपना नैहर चुनर लेके लाल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली। बाजतया जन बाजन देवी मैया के आंगन बाजतया जन बाजन देवी मैया के आंगन फेरू साल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल।